जुनी बी वात महत्वेर छ, जुनी चाल बी घणी आछी छ। आणि येन संस्कृती टिकाणू कछ आणि संस्कृती टिकाणू घणो महत्वेर छ। सुंदर असो कार्यक्रम आणि सुंदर असो याडीरो बी वर्णन किदो। खरोज बा जगदनिया केतेरच, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार। हो। आज याडी तमार हमारे माईती छोडन चलेगी। हा। ए कटमाळे बदक छ आणि ए दके पर या सुंदर असो कार्यक्रम किदे करताणी सद्गुरु सेवाभायान हर्द करू छूं, चालू कार्यक्रम सुरुवात करू छूं। वा। हा, जय सेवालाल, बोलो जय सेवालाल रे। वा, वा, वा। हे जय सेवालाल, बोलो जय सेवालाल रे। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल। हे, जय सेवालाल, बोलो जय सेवालाल रे। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल रे। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल। हे, रूडी रूडी आजो मारो धर्मणी रो बाळ रे। वा, वा, वा। धाटो धाटो आजो मारो धर्मणी रो बाळ रे। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल। हा, रूडी रूडी आजो मारो धर्मणी रो बाळ रे। हे धाटो धाटो आजो चाल धर्मणी रो बाळ रे। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल। हे गोरमाटी रो तूची भाया, तूची प्रतिपाल रे। गोर समाज रो तूची भाया, तूची प्रतिपाल रे। सेवालाल, बोलो जय सेवालाल। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल। हे जय सेवालाल, बोलो जय सेवालाल। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल। हे गोरगावळ्या अर्ज कराचा धाटो धाटो चाल रे। वा, वा, वा। हे गोरगावळ्या हाक माराचा रूडी रूडी चाल रे। सेवालाल, बोलो जय सेवालाल। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल। हो, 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 हो। जगदनियाम कच सारी जग फरण आवगे तरी चाले भा। हा। सारी जग फरण आव जाव, हो। सारी वात मळ जाय कच। आव। जसो केलागो की ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा दिसू शकतो, पण मातीआड गेलेली आई पुन्हा दिसू शकत नाही। नाही, नाही। हमारी याडी आज वो मातीम चलेगी, वो धुडेम चलेगी, पण दकायवाळ छेनी रे भिया। हा, हा। देखो, आज सारी तांडो, सगासेण, गणगोत भाई से जमा वेगे। हो। मंडप लागरो छ। हा। पण एक मूर्ती दकारी कोनी, दकारीच तो फोटोम दकारीच भिया। हा बा। हाव मूर्ती डबल दखायवाळ छेनी। अरे, मनुष्य जलम बार बार मळेवाळो छेनी करन याडी दकारी कोनी। आणि हम याडीर जे वात छ सारी हर्द करते आज बेटे छा। आंगणो सुनो सुनो। वा वा। याडी तारे कारण, ए। आहा। ई मंडप सुनो सुनो। वा वा। याडी तारे कारण, ए। याडी तारे कारण, ए। वा वा। आंगणो सुनो सुनो। आहे। तारे कारण, ए। हे। जावच याडी। हाव। ए याडी, तू दिनी जको शिकवाडी बी हरदावच या। हावेच। हा। तार सारी वात हरदावच। हा। आता रोये सारू सारी सगासण गुणगोत जमायगे भिया, हम भी घणे दुरेती आये, आकाश महाराज भी घणे दुरेती आये। हा। पण विचार कर, हम कतरा भी एकदम जसो की रिशेर, कनवळायेर, रोये सरीक जरी भजन बोले तो हमार आंखीम पाणी आयवाळो छे। हा। आयवाळो छ आपणे आंखीम पाणी? आपणे आंखीम कोनी आयवाळो। हा। आंखीम पाणी केरे आयवाळो? अरे जो नातेम छ। हा। हा, जेन कनवळा छ, जेन प्रेम छ, जो वर कन रे छ, जो वरी वात सांभळो छ, वा। अन जे वराळे पदरेम पोसाय छ भिया, वर आंखीम पाणी आयवाळो। करताणी भजने प्रिय आयोजको देणगी, हा, शंकर महाराज लोणाळा तांडा, हा, ये हमारे बापू सामती 101 रुपया देणगी आव, धन्यवाद, धन्यवाद। भीमराव पवार गेवराई याडीरो जमाई छ, येनु सामती भी 101 रुपया देणगी आव, धन्यवाद, धन्यवाद। गणेश बळीराम राठोड सरपंच येनु सामती 51 रुपया आणि कौसाबाई गणेश राठोड, हा, ये हमारी याडी येनु सामती भी 51 रुपया देणगी आव, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सद्गुरु सेवा भायार वर खाड। जन हमारा महाराज केलागे, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, याडी बापेती मोटो ये जगदुनियाम कोई छे रे भिया। साधु संत केते आवच, माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी। तीर्थासी। याडी बाप छ तो सारी दुनिया छ भिया। हा। याडी बापेती मोटो कोई छे, मोटो कोई या। याडी जीवणेर सार छ। बाप जगेरो आधार छ। मारी याडी जीवणेरी सार छ। बाप जगेरो आधार छ। हे याडी जीवनेर सार छ, बाप जगेरो आधार छ। याडी जीवनेर सार छ, बाप जगेरो आधार छ। वा, वा। हे नऊ मीना नऊ दन, याडी पेटेम वगाई रे। हे नऊ दन रो याडी, कोण दूध पराई रे। बचपणेरो आधार। हो, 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 हो। केलागे भिया, याडी जीवनेर सार छ अन बाप जगेरो आधार छ। तमनेन हमनेन पोसेरो आधार याडी बाप छ। तम हम आज आपे लोग मोठे वेचा याडी बापेर आधारेती वेचा भिया। हाव। हा, हम काई उगज मोठे वेगे कोनी, हमनेन पोसेरो काम किदे, हा। हमनेन मोटो करेरो काम किदे, पण आंग चालन हम उनुर जे काई उपकार छ, ये उपकार भुलेरो काम कराचा भिया। हा। हा, कधीतरी साधु संत केलागे, आई रे बेईमान दुनिया, आई रे। हा। ये आंग चालन बेईमान दुनिया वेजावच, याडीर किम्या बापेर किम्या भुल जावच। वा। आणि वनुर किम्या घण मोठ, किम्या घण। हे याडी जीवनेर हे आंगळी पकडन कोण, याडी चालेरो शिकाई रे। हे लागे भिया। हा। अरे जेवळेस तोन चालता तो कोनी नी। हाव। याडी तार हात पकडी रे भिया। वा, वा। याडी तार आंगळी पकडी, आंगळी पकडन तोन चालेरो शिकायरो। चालेरो शिकाई। तार पगला पण तोन वटातो तो कोनी भिया। हा। हा। अरे ब्या ब्या काई काई बोलतो तो, हा। जो कोनी बाचपणेम कळेनी महाराज। हा, पण तार बोली याडी वळखी, मार छोरान काई लागच, मार छोरान भूक लागी काई, सारी वळखेरो काम याडी करच, बोबडी, हा। बोलीम बे। हा। ओन याडी कच। अरे हम कचा बे, आई तुझ्या मूर्तीवाणी, वा, वा। या जगात मूर्ती नाही। वा रे, अरे वा। अनमोल जन्म दिला गे आई, तुझे उपकार फिटणार नाही। अनमोल जन्म दिला गे आई, तुझे उपकार फिटणार नाही। वा, वा। अन मयाळूच करन हम ओन के लागे, नदीची चांदणी तू ग चंद्राची कोर, अन शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर। आस याडीर किमया छ भिया, ओ याडीर किमया कनाई हम भुलेवाळ छे, भुलेवाळ छे। अरे याडी जीवाणेर। ए, राम राम बाप मारो। ए पोसो छ तोन मन रे। धन कमायो कोडी कोडी, ए बांधो हवेली माई रे। ए बांधो हवेली माई रे, ए बांधो हवेली माई रे। मारे जीवनेरो आधार छ। ए बाप जगेरो आधार छ। याडी जीवनेरो आधार छ। बाप जगेरो आधार छ। ए हो, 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 हो। या हमनेन पोशेरो काम किदे बापू। हा, हा। धन कमाये कोडी कोडी, बांधे हवेली माडी रे। तमार हमेर सरू हवेली माडी बांधन छोडन चलगे बापू। हा बा। ही याडी तमार सरू घणो काई वेला किदी। हा। हा। अतरा वेला करन तमार सरू रखाडी, तमनेन हमनेन हमार बाल बच्चा आंग चालन आछो जगीन छाय, आछो रेन छाय करन रात भर कष्ट किदी। अरे तमार सरू खेत खेतियारी, घणो काई काम किदी भिया। आणि तमनेन, हा, आछो माल जीवन जगीन छाय करन तमार सरू गटडी भरन छोडन चलगी महाराज। वा, वा। हा, ओन याडी कछ, ओन बाप कछ, अन ओनुर किमया करे, आपण भुलणू न भुलणू। ये भजनी ठाकूर शाहू राठोड, गोळेगाव तांडा, हा, ये बापू समुती 100 रुपया, बायनाबाई ठाकूर राठोड, ये हमारी याडी येनु समुती 100 रुपया, उत्तम उमाजी चव्हाण गोळेगाव, ये हमार बापू येनु समुती भी 100 रुपया देने गया, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सद्गुरु सेवा भायार रखाड, और साथोसाथ कैलाश ज्ञानोबा पवार, ये भिया समुती भी 51 रुपया देने गया, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सद्गुरु सेवा भायार रखाड। पण हम किमया भूल जावा छा भिया। वा, वा। हम किमया भूल जावा छा। आज सारी वात वेगळ वेती जारी छ। हा। हा, जग दुनिया बेईमान वेते जारी छ। याडी बापेर वेला दकारे छ महाराज। हा, आणि ये वेला वेणून हमार ईश्वर सिंग बापू सुंदर असो भजन बोलच भिया, लबाड दुनिया बाल ठवेगी। अकाली रो बोरो रात। वा, वा, वा। लबाड दुनिया बाल ठवेगी। लबाड दुनिया बाल ठवेगी। केरोच, लबाड दनिया बालट वेगी छ कलीरो। अरे वा। पोरो र मारकन मिठो बोलच। हा, अन दुसरे कन जान मार चुगली करच। अशी खेळ वेगी भिया। लबाड दुनिया आकी परिया धुंदी परगी। अरे वेगो भिया धुंद तुझे दरबार। सारी धुंद तुझे दरबार। याडी बापेन जोडा मारच। अन तांडरीती मिठो मिठो बोलच महाराज। अरे वा वा। अन आज डर बी लागरो छ महाराज। हा, तांडरीन जर आचो बोलो, हा, तो याडी मुंडो फुलावच। हा, याडीन आचो बोलो तो पण तांडरी इचकावच। अरे वा। हा, घणो गम्मत वेगो। पण तांडरी बी ठीक छ भा, ओर घरदार छोडन तार सरो आई छ। हा, पण भिया, एक याडी जन्म दिनी छ। विज्ञान कच, हो। 32,000 हाडका जे वेळेस तुटच, आणि 32,000 हाडका तुटच, जतरा वेदना मनक्यान वच नी, ओतरा छोरान जन्म देते वेळेस याडीन वेदना वच। वा वा। हा, पण कतरा वेदना सहन कररी छ। हा वा। अरे अतरा वेदना सहन करेवाळेन चावळ पडगो की तू सटियागो रे। हा, तापर चावळ पडगो अन तू बाजू वेगो, पच न याडी न बाप भिया, हा, येंडे बाप के, बेटेन अगरबत्ती लगा के हगनो के बेटे जू वात वे जारी जग दुनियारे माई। वा, वा। हा, मेळ कळरो कोनी आत कुण काही छ, आणि ई कच मार वाघ घणो आछो। हा। कुण याडी, ई कच मार वाघ घणो आछो। हा। तार वाघ, तार वाघ तार बोडीरो कोण छ? पिलू। वा। हा, आज गम्मत वेगी छ, काही करा। लबाड दनिया बालट वेगी। वा, वा। हे, सासून तो बोडी मारच। बापू समजारोच। आयवाळो काळ घणो खराब छ हमार महाराज के लागे 2026 अन 2027। हा, हा। बोडी देखन पेरेर छ मेन काही। वा, वा। हा। ए, सासून तो बोडी मारच। अरे वा। ई खेतला मुंडे सामु देखा रे। ए लबाड दुनिया। हो। सासून तो बोडी मारच। वा, वा। हा, वेगो महाराज, हमार साम वेगो। हा, एवढी छेनी, एवढी कोनी विय, हमार साम वेगो महाराज। हा, घरेन फुटेन ऊच कारण छ। वा, वा। कना काई वेजारो छ, बारकीस वात सापडगी की लढाई। हा, बारकीस वात। हा, हुंडा परिया काई व, हा, तार बाप फ्रीजच कोन दिनो, महाराज फ्रीजर पाणी पिरी छी। वा रे वा। हा, ईज वात छ। तुकाराम महाराज पांडुरंगनेकर घणो कच। हा, कुकडो बांग दिनो बोडी बाई, निंद जागी कोनी काई। वा रे वा। ल्याळो कोनी मा। हा। कच ऊ घणो मस्त कच। का मार बाप पलंग दिनो सासूबाई। ये वात छ नी, ये वात घरेन फोडेर काम करच। अन बापू ईच कच, लबाड दुनिया। ए, आशा ईश्वर सिंह बापू केरो। ए, दास ईश्वर सिंह बापू केरो। ए, आसो कलीरो पोरो रे। हो, पछ दास ईश्वर सिंह बापू केरो। वा रे वा। ई कलीरो पोरो काई जगरो न काई वागरो। हो। हा, मेळ कोनी लागरो, मेळ कोनी। अरे मेळ लगायन चा भिया, हा। हा व। आता नातो फक्त पिसारो रेगोच भिया। पैसा तेरा तीन नाम, परशु, परस्या, परशुराम। सारी नातो पिसारोच भिया। हा। दखारोच कोनी, सारी झुटोच रे। वा, कोण याडी बाप कधीतरी साधू संत के लागे। हा। नाही रे, नाही कुणाचे कुणी। वा, वा। बहीण कुणाचा, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे। अंतकाळी जाशील प्राण्या माझे माझे म्हणोनी। वा, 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 वा। शेवटेन कोई केरी छेनी रे भिया, दखारो जको सारी झुटोच झुटो। अरे येर सारू, हा। मिठो मिठो बोलेर छ, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम जगाचा हा, विसावा। विसावा। प्रेम घणो आचो छ भिया। आणि प्रेम जगारो काम करा, काम। करे। अरे ई संसार झूठो बंदा, आई प्रीत लगाया रे। वा, वा, वा। ई संसार झूठो बंदा, काई प्रीत लगाया रे। ई संसार झूठो बंदा। वा, वा। काई प्रीत लगायो रे। ई संसार झूठो बंदा। बोल भिया। काई प्रीत लगायो रे। ई संसार झूठो बंदा। हे काई प्रीत लगायो रे। वा, वा, वा। ई संसार झूठो बंदा। हे काई प्रीत लगायो रे। ई संसार झूठो बंदा। वा भाई। काई प्रीत लगायो रे। ई संसार झूठो बंदा। हे काई प्रीत लगायो रे। हे जगाजाळेमा जग फसरो। हे लोभेरे माई रा। वा, वा, वा। मायाजाळेमा जग फसरो। बोला। हे धन लोभेरे माई रे। ई संसार झूठो बंदा, काई प्रीत लगायो रे। वा, वा। ई संसार झूठो बंदा। बोल रे। काई प्रीत लगायो रे। ए, मायाजाळेमा जग फसरो। ए, धन लोभेरे माई रा। अरे वा। मायाजाळेमा जग फसरो। ए, धन लोभेरे माई रे। ई संसार झूठो बंदा, काई प्रीत लगायो रे। वा, वा। ई संसार झूठो बंदा। बोल रे। काई प्रीत लगायो रे। हो, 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 हो। केला के ई संसार झूठो बंदा, काई प्रीत लगाया र। वा, वा। हा, सारी झूठो पसारो दखारो छ, केर सोबतेन प्रीत लगाया। हा। माया जाळ छ भिया, हा, धन लोभेरे माई जग जगरो छ। हा, पिसा पिसा करते वागरे छा भिया, प्रेम कत मरगो छ कोणी मालम छेनी। छेनी। हा, प्रेम जीवणेम चावच भिया, जीवणेम जर प्रेम न रे, ओत ज्ञान बी कामी छेनी बापू। छेनी, छेनी। हा, ओत ज्ञान बी कामी छेनी, ओत प्रेम लागच अन प्रेम तमने हमने मोटो बणाव, मोटो बणावे। आणि वात गरजेर छ सारी, हा, तारो मारो छोडन जर जग्या नी, हाव। म कूचू 2026 बी खराब छे चा। हा, तारो मारो छोडन जर जगे तो 2026 बी खराब छेनी। अरे दनिया बी का बुडरी छ तो हम खराब वागरे छा। हा, दनिया एर पैती बुडरी छ के हम खराब वागरे छा। हम जर आचो वागे लागे, तो दनिया बी खराब वेनी, खराब। वेनी। अरे ई संसार ए माया डाकण लोभी भारी, हे जग फसाई सारी रे। ए माया डाकण लोभी भारी, हे जग फसाई सारी रे। बोल। हो, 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 हो। पछ हम मायाम गुथारे छा। हा, हम सारी आचो भला से भूलगे छा। आणि जसो वागेर छ। हा, मन वाटरो छ वसो वागेर छ, पण मन वाटरो वसो बी न वागणो भिया। वा, वा। आजूबाजू देखन बी वागणो लागत छ। हा, याडी बापेर शिकवाडी बी वागणो लागत छ। वा, हम वा। जर वाग्या, हम जर बोल्या तो हमार भलो छ। वा रे। हा, सारी जग स्वतःरो स्वार्थ देखरो छ, सारी जग। आज धनगर वोरो स्वार्थ देखरो, हा, मराठा वोरो स्वार्थ देखरो, तम हमनेन भी हमारो देखो लागे, पण हम देखरे कोनी। हम केरे छा चालो, हा, वोनो सरीको ज आपण वे जावा। वा रे। अरे, वोनो सरीको वेती आपणो भलो छे, भलो छे। आणि ये भजने पर यार रोहिदास भिया पवार याडीरो भतीजो, एनु सामती 21 रुपया, अंसाबाई उत्तम राठोड ये याडी, एनु सामती 11 रुपया, एकनाथ थावरा राठोड ये भिया सामती 21 रुपया, अमोल एकनाथ राठोड ये भिया सामती 21 रुपया, अनुसया एकनाथ राठोड ये याडी सामती 11 रुपया, सोमा देवीदास पवार ये भिया सामती 51 रुपया देणगी आयो। धन्यवाद, धन्यवाद। शंकर थावरा चव्हाण रेवाळ गोळेगाव ये बापू सामती 51 रुपया, वसंत जेमा पवार आणि कासाबाई वसंत पवार ये हमारा बापू आणि याडी सामती 101 रुपया, विराज भगवान पवार, हा, ये भिया सामती भी 50 रुपया देणगी आयो। धन्यवाद, धन्यवाद। हम दुसरे कथास लोग देखे भिया। सद्गुरु सेवालाल महाराज, हा, ऊ जर मायाम गुता जाव, हा, तो तमारा हमारा भलो वेवाळो न र, हम जर भजन बोलेवाळ न र भिया। हा, पण हम भजन बोलरे छा, कृपा छ ओर कृपा। आणि ओर कृपा तमा हमाप चावच चाव। आणि ओर भजन गुणगान गावणं लागत जना माया मोहे माईती भार पडा भार। पण काई करा, हमनेन हरत कोनी र, हम सेवालाल सेवालाल बोलरे कोनी छा भिया। हा। हम भूलगे छा सारी ओरी वात, अन करन गोरमाटीरो घात वेरो छ घात। वेरो। अरे थाळी नंगारा बजावा। थाळी नंगारा बजावा। आहा। गोरमाटीन जगावा। बोला। कर गोर हितेरी बात रे, गोर वटायाव जाय राज रे, गोर वटायाव जाय राज रे। वा, वा, वा। गोर वटायाव जाय राज रे। गोर वटायाव जाय राज रे। थाळी नंगारा बजावा, गोरमाटीन जगावा। बोला। थाळी नंगारा बजावा, गोरमाटीन जगावा। कर गोरू हितेरी बात रे। ए, सपनो दीठो सेवा भाया गोर वटेरो। ए, सपनो दीठो सेवा भाया गोर वटेरो। अरे वा वा। ए मारो गोर माटी देख नींद माई सोरो। मारो गोर माटी भिया नींद माई सोरो। मारो गोर माटी भिया नींद माई सोरो। सपनो दीठो रे भाया गोर वटेरो। ए मारो गोर माटी भिया नींद माई सोरो। मारो गोर माटी भिया नींद माई सोरो। मारो गोर माटी भिया नींद माई सोरो। ए, चालो तांडोर गजावा। गोर माटीन जगावा। बोला। कर गोर हितेरी बात रे। ए हो, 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 हो। अरे पछ लोक स्वार्थ देखरे छा, आता तमार कोई कामे आयवाळो कोनी भिया। ई सारी जग दुनिया झूठी छ, जेर जेर वात, जेर जेर काम, अन जेर जेर सोई, जेर जेर लगारे छ भिया। वा रे। हम जाग्या तो गोरमाटीर साथ छ, हा। हम जर न जाग्या तो गोरमाटीर साथ छे भिया। छे। सद्गुरु सेवालाल महाराज गोर वटेरो सपनो देखन गे, हा। मारे गोरून गोर केलाय, अन गोरून केसुला नाई मोरारो काम करियूं। वा, वा। हा, अरे केन तो चलेगो भिया, उपदेश तो हमनेन देदनो, पण हम कतराक झटरे छा हमनेन मालम छे, अन हम झटेन चाय, जनज गोरूरो गोरवट राज आयवाळो छे, आयवाळो छे, आयवाळो। छे। आ गोर थाळी नंगारा बजावा। गोर माटीन जगावा। अरे वा। कर गोर हितेरी बात रे। गोर वटेरो आवत है राज। आवा। गोर वटेरो आवत है राज। ए, एकेती रेणू भिया, एकेती जगणू। ए वा वा। ए सपनो यादूरो बापू पूरो कराणो। सपनो यादूरो भिया पूरो कराणो। ढोळ आंघोळ न लावा। अरे वा वा। जरा गोर ही तरी वात रे। वा भाई। खाली नंगारा बजावा। अरे वा वा। गोर माटी नाच गावा। बोला। जरा गोर ही तरी वात रे। आहा। हो, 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 हो। हमारेम तारो मारो ज्यादा वेगो भिया। हाव। तू मोटो, हमारेम राजकारण ज्यादा भरागो। हा। हम राजकारण पैती एकमेकेन दाबे लाग, एकमेकेन पाडे लाग महाराज। वा, वा। हा। हमार गोरमाटी माई खोड़ी जे दन खलास वे जाय। हो। हा, वो दन हमार भी आमदार रे जाय भिया। वा, वा। वो दन हमार भी खासदार वे जाय। हाव। पण काई करा, हमनेन ई वात सहन कोनी वेरी। हा, हम का छा भिया, हो। सद्गुरु सेवालाल महाराज जलमेन आणू तो शेजारीर घरेम। आणू। अन आमदार वेणू तो मार घरेम। वा, वा। आमदार वेणो तो मार घरेम अन सेवालाल जलमणो शेजारीर घरेम। सेवालालेती पिसा कमाता आयेनी करन कच लोक। वा रे। हा, आमदारकेती पिसा कमाता आवच। भिया, सेवालाल बी केरी घर आयेनी नी। हा, याडी बाप बी वसे लागच, साधू संत केच, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। गोमटी। याडी बाप जर आछे रे तो सेवालाल आवच। हाओ। नी तो बेवडार घरेम सेवालाल कतई दखायवाळो छे, ध्यान रखाडो। छेनी। हा। अन सेवालाल सध्या केनी कळरो कोनी, हा। अन कळरो कोनी करन गोरवट राज आरो कोनी, नी तर आवडा मोठ आणि आतरी आतरी वात केन सजार बादेम जर आकदी आदी वात वर घडगी, ये बी घडेवाळ छ रे बापू। हा, पण जसो जेतालाल महाराज केलागो, आपू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती हो जाती है। तमार अक्कल गुंग होमे वेगी करन तमने सेवा भायार वात कळरी कोनी। आणि कळाय सारू थाळी नंगारा छ भिया, हा। जे दन थाळी नंगारा बंद वे जाय, हो। वो दन मसन मांडरिया, ई 100% वात छ। अरे बाबा। हा। वो दन 100% वात छ। अरे आदे तो हमार उत्तर प्रदेश माई लोक मुसलमान वेगे, गोवा माई लोक ख्रिश्चन वेगे रे बापू। हा बा। आणि हाणी, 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 हाणी जर हम हमारी वात भूलगे, तो हम एक दन गोरमाटी कुण छे कळेवाळो छे, कळेवाळो। छे आणि आणि कळेवाळो छेनी का तो एम दोष हमारो छ। वा, वा। हा, एम दोष हमारो छ। गोर छा, ए गोर छा तो गोर केन काई कररे छा रे। गोर छा का गोर बणा केछा रे। वा, वा, वा। गोर छा तो गोर केन काई कररे छा रे, गोर छा का गोर कररे छा। ए गोर छा तो गोर केन काई कररे छा रे, गोर छा तो गोर कररे छा। हे, हे, गोर छा तो गोरू जसो काई कररे छा रे। गोर छा का गोर कररे छा। हे, गोर छा तो गोरू जसो काई कररे छा रे, गोर छा का गोर कररे छा। हो, बस गोर छा तो गोरू जसो काई कररे छा रे, गोर छा क कोर बणगे छा, ई स्वतार डिलेन जसे क हलान देखा, खरोज म गोरमाटी छू काई। वरे वा। अन गोरूरो गोरवट राज ला सकच फक्त गोरमाटी भिया। हाव। हा, करताणी गोर छा काई आपणे डिलेन आपण जसे हा, ये नंतर आकाश महाराज। हा, हा। ए गोर छा तो गोरू जसो काई कररे छा रे, गोर छा का गोर कररे छा। गोर छा तो गोरू जसो काई कररे छा रे, गोर छा का गोर कररे छा। ए, आपणे हातावर होळी कोनी रेगी, दवाळी कोनी रेगी। वैवाद भाटी सारी भुलागी। अरे वा, वा, वा। धाटी परंपरा किडी खाये लागी। अरे वा। ए, ओ थारी जगोडी हम लेरे छा रे। गोर छा का गोर बणारे छा। गोर छा तो गोरू जसो काई कररे छा रे, गोर छा का गोर बणारे छा। हो, गोर छा। हा, आपणे हसाबेर होळी कोनी रेगी, दवाळी कोनी रेगी, वहिवाट धाटी सारी भुलागी। हाव। हा, आज 14वीर कार्यक्रम मामेलो छु गंगा पूजनेर। हा। हा, मोटो वात कोनी करेवाळो, पण हाई बी गोरमाटी वेत्तो कोनी। तिसरो दाडो करन मोकळे वे जाते ते। हाव। हा, कोईक महाराज, हानो जर केनो तो महाराज अशी विरोध करत छ। हा, अन विरोध करेर बादेम पछ मार बादेम एक महाराज, नागापुरेन म भजन बोल लिदो, अन तू तो तेर शेर काईच बोलो कोनी। म केला, आप तेर शेर काई रस तू बोल। वो केलागो पंडू राजा मरो, केलागो पंडू राजान।